नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि मिना बज्राचार्य। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। बागमती सफाई अभियानया ज्या 300 वालय् थ्यन। परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीपाखें बागमती करिडोरय् सोलार मतया उलेज्या। संवैधानिक प्रजातन्त्र व हिन्दू राज्य पलिस्था मजूतले नेपाल समाजवादी कांग्रेसं आन्दोलनयात निरन्तरता बीगु। आन्तरिक परीक्षापाखें वञ्चित फुक्क शिक्षकतय्त हाकनं आन्तरिक परीक्षाया व्यवस्था यायेत माग। व्यावसायिक पत्रकारिताया आधार समावेशी सञ्चार धइगु मू नारा बियाः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया 66गू दँमुँज्या जुल। विश्व शारीरिक सुगठनया स्वर्ण पदक त्याकादीम्ह महेश्वर महर्जनयात नेपाल स्क्वास राकेट संघं हन। व ब्राजिलया तसकं लोकंह्वाःगु फुटबल क्लबया प्रशिक्षण स्थलय् मि नयाः 10 म्ह कासामि सित। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB diamond jewellers, Pyukha new road, 4233113, 4233114। आः पूवंक समाचार। बागमती सफाई 300 वाः थ्यंगु लसताय् शनिबाः शंखमूलय् विशेष ज्याझ्वः ग्वसाः ग्वःगु दु। स्वच्छता झीगु पहिचान, सफाई जिगु योगदान धाःगु नारा थ्वय्कूगु अभियानया झ्वलय् परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीं बागमती करिडोरय् दय्कूगु 440 गु सोलार मतया उलेज्या नं यानादीगु खः। विक्रम सम्वत 2070 जेठ 5 गते तत्कालीन मन्त्रिपरिषदया नायः खिलराज रेग्मीं सफाई महाअभियानया शुभारम्भ यानादीगु खः। ज्याझ्वलय् परराष्ट्र मन्त्री ज्ञवालीं न्हापाया थें बागमतीया लः त्वने जीक दय्के फत धाःसा जक अभियानया सार्थकता दइगु धयादिल। वय्कलं बागमती सफाई अभियानय् दक्वसिगु ग्वाहालि मदय्कं मगाः धयादिसें बागमतीयात पुलांगु स्वरूपय् हयेमाःगुलिइ बः बियादीगु खः। वातावरणको रक्षा कुनै सुदूर भविष्यको एजेन्डा होइन र त्यो खालि विकसित देशहरूको मात्रै एजेन्डा होइन। हुन त हामीकहाँ कस्तो छ भने गल्तीहरूले गरिरहेका छन्, सजाय हामीले भोगिरहेका छौँ। हामीलाई नखाएको विष लागिरहेको छ। कार्बन उत्सर्जनमा नेपालको कुनै नकारात्मक योगदान छैन, बरु उल्टै हाम्रा हिमालहरूले, हाम्रा पहाडहरूले, हामीले ओगटेको 42% वनजंगलले वास्तवमा विश्वकै र यो क्षेत्रकै जलवायु अनुकूलनका निम्ति भूमिका खेलिरहेका छन्। अथे वन तथा वातावरण मन्त्री शक्ति बस्नेतं बागमती सरसफाइ यायेगु निंतिं सरकारं स्पष्ट रणनीति हयेगु तयारी यानाच्वनागु खँ नं न्ह्यथनादिल। सबै सरकारी र गैर सरकारी क्षेत्रहरू, नागरिक समाज, सबैको एउटा साथ सहकार्य, सबैको साझेदारीको परिणाम मात्रै त्यो अभियान साँचो अर्थमा महाअभियानमा रूपान्तरित हुन सक्दछ। यसलाई त्यसो गर्नको लागि यहाँ अब संघीय मामला मन्त्रालयको कुरा छ, शहरी विकास मन्त्रालयले आफैले चाहिँ यसको पहलकदमी गरिराखेको छ। त्यसै गरी खानेपानी तथा सरसफाइ मन्त्रालय छ, वातावरण मन्त्रालय, वन वातावरण मन्त्रालय छन्। खानेपानी तथा सरसफाइ मन्त्री बिना मगरं अभियानं बागमती सरसफाइ जक यायेगु मखुसे नेपाः देय्‌यात हे सरसफाइ अभियान न्ह्याकेत स्यंगु धयादिल। बागमती सफाइ गर्नुको औचित्यको पुष्टि पनि गर्दै बागमती मात्र होइन, सिङ्गो देश नै सफाइको अभियानमा लाग्नुपर्छ भन्ने नवीनतम कार्यको सुरुवात गर्यो। यो ठुलो उपलब्धि हो। यो अभियानको समीक्षा गरिरहँदाखेरि यसले राष्ट्रलाई पनि सफाइ अभियानको सुरुवाततिर केन्द्रित गरिराखेको छ। शहरी विकास मन्त्री मोहम्मद इश्तियाक राईनं 400 वा मथ्यंनिबलय् हे बागमती सरसफाइ याये सिधय्के माःगु नं धयादीगु खः। बागमती सरसफाइ अभियानय् आःतक 18,000 द्वःति मेट्रिक टन फोहोर लिकाये धुंकूगु दु। थुगु ज्याय् 1850 गू संघ संस्थात आबद्ध जुयाः 10 गू लखति स्वयंसेवीत परिचालन जूगु दु। ज्याझ्वलय् सरसफाइ अभियानय् ग्वाहालि याःगु धासें नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी व नेपाली सेनायात हनापौ नं लःल्हाःगु खः। नेपाल समाजवादी कांग्रेसं संवैधानिक प्रजातन्त्र व हिन्दू राज्य पलिस्था मजूतले आन्दोलनयात निरन्तरता बीगु धाःगु दु। शनिबाः येँ पत्रकार सम्मेलन यानाः समाजवादी कांग्रेसं थःपिनिगु माग बारे सरकारयात जानकारी याके धुनागु धासें माग पूमवंतले आन्दोलन न्ह्यानाच्वनीगु धाःगु खः। समाजवादी कांग्रेसं संघीयता, धर्मनिरपेक्षता व भ्रष्टाचार मुलुकया असफलताया जग जूगु तकं टिप्पणी याःगु खः। थःपिनिगु माग सत्तापक्षया हुलाक सेवा जूगु समाजवादी कांग्रेसया धापू दु। पत्रकार सम्मेलनय् पार्टीया नायः गोविन्द निरौलां राष्ट्रिय समृद्धिया निंतिं संवैधानिक प्रजातन्त्र व हिन्दू राज्य पलिस्था यायेत आन्दोलनयात निरन्तरता बीगु धयादिल। सरकारं जनताया आधारभूत अधिकारया तकं च्यूताः मतःगुलिं थःपिं आन्दोलनय् कुहां वयेत बाध्य जूगु वय्कःया धापू दु। समाजवादी कांग्रेसं नेपाःयात छधी याये मफुत धाःसा राज्य विघटन जुइगु ख्याच्वः ब्यूसें स्वाधीनता व सार्वभौमिकताया संरक्षणया निंतिं राष्ट्रिय एकता हाथ्या जूगु वय्कःपिनिगु धापू दु। भौतिकवादी सफलता प्राप्ति गर्न सकिएन भने समृद्धिको विश्वास गर्न सकिँदैन। जानेर विकास सफलताको कुरा गरिन्छ। आर्थिक अनुशासन अनिवार्य हुन्छ। जातीय र क्षेत्रीय मुद्दा सम्बोधन गर्न सकिएन भने पनि देश बचाउन सकिँदैन। नेपाल कम्युनिस्ट पार्टी मालेया महासचिव सीपी मैनालीं नेपाल नागरिकता ऐन 2063 यात संशोधन यायेत दय्कूगु विधेयक 2075 य् उल्लेखित अंगीकृत नागरिकताया बारे आपत्ति प्वंकादीगु दु। शनिबाः येँय् जूगु छगू ज्याझ्वः लिपा सञ्चारकर्मीतलिसे खँ ल्हानादिसें मैनालीं विवाहित थंगं बीगु अंगीकृत नागरिकतायात कयाः आपत्ति प्वंकादीगु खः। वय्कलं विदेशी मिसातय्सं नेपालीलिसे बिहा याये सातकि हे नेपाली नागरिकता काये खनीगु व्यवस्थाप्रति आपत्ति प्वंकादीगु खः। विदेशी मिसां थःगु नागरिकता त्यागया निवेदन बी सातकि हे नेपाली नागरिकता दइगु व्यवस्था जाहेज मजूगु वय्कःया धापू खः। वय्कलं भारतय् नं अंगीकृत नागरिकताया लागि 5 दँ पीमाःगु धासें नेपालय् धाःसा थथें हे नागरिकता बीगु व्यवस्था खारेज जुइमाःगु तर्क तयादिल। मैनालीं जन्मसिद्ध नागरिकताया बारे दुगु प्रावधानयात नं ई कथं हिलेमाः धयादिल। यो अहिले चाहिँ विधेयकमा, संशोधन विधेयकमा के छ? त्यसरी बिहे गरेर आउनेले तत्काल माइती देशको नागरिकता परित्याग गर्ने प्रक्रिया सुरु गरेपछि दिने, तर 6 महिनाभित्रमा उनले आफ्नो माइती देशको नागरिकता खारेज गरेको रहन्छ भने त्यसलाई उनले पाएको नागरिकता खोस्ने भन्ने जुन व्यवस्था छ, यो वास्तवमा गलत कुरा हो। अस्थायी करार शिक्षक केन्द्रीय संघर्ष समिति 2069 छम्ह व्यक्ति छगू पदया अवधारणा कथं उम्मेदवारया हदबन्दी मतसे फुक्क अस्थायी करार लिसें विविध कारणं आन्तरिक परीक्षापाखें वञ्चित फुक्क शिक्षकतय्त हाकनं आन्तरिक परीक्षाया व्यवस्था यायेत माग याःगु दु। शनिबाः येँ पत्रकार सम्मेलन यानाः समिति सेवापाखें अवकाश काये न्ह्याःपिं शिक्षकतय्त बासया एकमुष्ट ध्यबा नापं ससम्मान बिदा यायेत नं माग याःगु खः। पत्रकार सम्मेलनय् समितिया संयोजक हेमनाथ चौलागाईं फुक्क अस्थायी शिक्षकतय्त विस्थापित याये दइ मखु धयादिल। वय्कलं फुक्क अस्थायी शिक्षकतय्त आन्तरिक परीक्षाय् नं ब्वति काय्के माःगुलिं बः बियादीगु खः। अस्थायी शिक्षकतय्त स्थायी यायेगु लागि थीथी चरणया सम्झौता जूसां नं साधारण प्रक्रियापाखें जाँच कयाः स्थायी यायेगु त्वहः चिनाः छकलं फुक्क शिक्षक असक्षम यानाः योग्यता, क्षमता व सामाजिक परिवेशय् अस्थायी शिक्षक परिवारतय्त नं ख्यायेत स्वःगु धकाः वय्कलं द्वपं बियादिल। उहाँले के भनेर हामीलाई ढुक्क पार्नुभयो भने, ल चौलागाई सर, अरू कुरा त हामीहरू तपाईँहरूले भनेको गर्न सक्दैनौँ, यो चाहिँ हाम्रो पहुँचको कुरा हो है, हामीले गर्ने हो परीक्षा, तपाईँ ढुक्क भएर जानुहोस्, तपाईँको परीक्षा भदौको अन्तिममा हुन्छ भनेर आज भन्नुभयो। भोलिपल्ट परीक्षाको रुटिन निकालिदिनुभयो। 22 दिनमा कस्तो तयारी हुन्छ र परीक्षा दिने? त्यसैले यो परीक्षा हामीहरूलाई असफल बनाउनका लागि लिएको हो भन्ने हाम्रो ठहर छ। समिति वइगु माघ 29 गते येँ बृहत् शक्ति प्रदर्शन, फागुन 1 गते शिक्षक महासंघया ज्याकुथि घेरा तयेगु व फागुन 2 गते ढुम्बाराहीलय् च्वंगु नेकपाया ज्याकुथि धर्ना च्वनेगु ज्याझ्वः तयागु धकाः नं जानकारी ब्यूगु खः। थाइल्याण्डया Asian Institute of Technology, AIT, एलुमुनाइ एसोसिएसन नेपाल च्याप्टरं नेपालया विकासय् ल्हाः माःचिनीगु निंतिं छन्हु यंकया सहलह याःगु दु। शनिबाः यलय् ग्वसाः ग्वःगु एआइटी डे नामं याःगु सहलहलय् थाइल्याण्डया एआइटी ब्वनावःपिं व्यक्तिपिन्सं नेपालया विकासय् हातेमालो यायेगु विषयलय् सहलह याःगु खः। एआइटीलय् अध्ययन यानाः नेपालया थीथी क्षेत्रनिसें उच्च ओहदाय् दुपिं व्यक्तिपिन्सं नेपालया निंतिं माःगु जनशक्ति उत्पादन यायेत थःथःपिन्सं माःगु जनशक्ति उत्पादन यायेत व थःपिन्सं नं उकिया निंतिं योगदान बीगु खँ धाःगु दु। एआइटी एलुमुनाइ एसोसिएसन नेपाल च्याप्टरया नायः किशोर कुमार शाक्यं नेपालय् माःगु जनशक्तिया एआइटीलय् अध्यापन जुइगु जुयाः नं नेपालय् सहलह यानाः देय्‌या विकासय् हातेमालो यायेगु कुतः यानाच्वनागु धकाः जानकारी बियादीगु खः। आःतक एआइटीं 1400 ब्वंमितय्‌सं ब्वने क्वचाय्‌के धुंकूगु दु। नेपालय् नं छुं नं कलेजतय्‌सं एआइटी सम्बन्ध दुपिन्सं थीथी विषयत ब्वंका वयाच्वंगु दु। पोस्ट ग्रेजुएट इन्स्टिच्युट हो यो, यसमा मास्टर्स र पिएचडीमा चाहिँ यहाँ चाहिँ पढाइ हुन्छ। र यसबाट अहिले नेपालमा हाम्रो चाहिँ झन्डै झन्डै नेपालबाट गएका विद्यार्थीहरू 1400 जति हाम्रो चाहिँ त्यहाँ पास आउट भइसकेका छन्। र नेपालमा आएर विभिन्न क्षेत्रमा विभिन्न चाहिँ महत्त्वपूर्ण चाहिँ पद ओगटेर हाम्रो एआइटीका साथीहरू, अलुम्नाईहरूले देशको चाहिँ समृद्धिको लागि, देशको विकासको लागि योगदान दिनुभएको छ। वालिसें वःगु खंगु फसं यानाः स्वनिगः सत्तीको दांराय् शनिबाः च्वापु गाःगु दु। च्वापुया कारण स्वनिगलय् शनिबाः ख्वाउँसे व हीसे च्वंगु दु। अथे ख्वपया पर्यटकीय थाय् नगरकोटय् नं च्वापु गाःगु दु। नगरकोटया भ्यू टावर, होटल क्षेत्र, अथे भट्टेडाँडा, तेलकोट लगायतया थासय् च्वापु गाःगुलिं आन्तरिक लिसें बाह्य पर्यटकत च्वापुइ म्हितेत नगरकोटय् शनिबाः म्वःम्वः वंगु खः। च्वापुइ म्हितेत शनिबाः सुथंनिसें नगरकोटय् आन्तरिक पर्यटकत थ्यंकः वंगु खःसा नगरकोटय् पर्यटकत म्वःम्वः जूगुलिं अन यातायात नं अवरुद्ध जूगु खः। पर्यटकत लिसें यातायातया साधन म्वःम्वः जूगुलिं लँय् जाम जुयाः यातायात अवरुद्ध जूगु स्थानीय नगरकोट नालडुम पर्यटन विकास समितिया सचिव धनबहादुर लामां धयादिल। नगरकोटय् दँय्‌दसं सामान्य च्वापु गाइगु जूसां नं थुगुसी धाःसा ख्वातुक हे च्वापु गाःगुलिं आन्तरिक लिसें बाह्य पर्यटकया आगमन नं ह्वात्त हे थाहां वःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आजकः दिपा, दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। व्यावसायिक पत्रकारिताया आधार समावेशी सञ्चार धइगु मू नारा बियाः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया 60क्वःगु दँमुँज्या क्वचाल। विश्व शारीरिक सुगठनया स्वर्ण पदक त्याकादीम्ह महेश्वर महर्जनयात नेपाल स्क्वास राकेट संघं हन। व ब्राजिलया तसकं लोकंह्वाःगु फुटबल क्लबया प्रशिक्षण स्थलय् मि नयाः 10म्ह कासामि सित। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। व्यावसायिक पत्रकारिताया आधार समावेशी सञ्चार धइगु मू नारा बियाः शनिबाः येँ नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया 60क्वःगु दँमुँज्या तःजिक क्वचाःगु दु। ज्याझ्वलय् दबूया केन्द्रीय नायः श्रीकृष्ण महर्जन सभानायः जुयादीगु खःसा येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्य मू पाहां कथं झायादीगु खः। अथे ज्याझ्वलय् विशेष पाहां प्रदेश नम्बर 3 या सांसद राजेश शाक्यं ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खःसा ज्याझ्वलय् थीथी ख्यःया विशिष्ट व्यक्तिपिनिगु नं उपस्थिति दुगु खः। ज्याझ्वलय् मंकाः कथं नेवाः पत्रकार दबूया विशेष अंक नं पितब्वज्या याःगु खः। ताः इलंनिसें पत्रकारिता ख्यलय् ज्या याना वयाच्वंपिं प्यम्ह पत्रकारपिन्त सिरपाः नं उगु ज्याझ्वलय् लःल्हाःगु खः। थौंकन्हय् पत्रिकाया सम्पादक रुक्मणी श्रेष्ठयात वाङ्मय शताब्दी पुरुष सिरपाः, अथे बीबीसीया ईश्वर कुमार जोशीयात ज्ञानदेवी मणिरत्न सिरपाः, फोटो पत्रकार नातिकाजी महर्जनयात बाबुकाजी ज्यापु फोटो पत्रकारिता सिरपाः व राससाया सम्पादक राजु शाक्ययात त्रिपिटकाचार्य भिक्षु कुमार कश्यप पत्रकारिता सिरपाः लःल्हाःगु खः। ज्याझ्वलय् नेवाः पत्रकारपिन्त छुं नं कथं समस्या जुइबलय् आर्थिक रूपं फुचाःगु कथं ग्वाहालि यायेगु तातुनाः ज्याझ्वःया कजि सुरेन्द्र भक्त श्रेष्ठं पत्रकार अक्षय कोषया घोषणा नं यानादीगु खः। ज्याझ्वलय् नवायेगु झ्वलय् मू पाहां मेयर शाक्यं नेवाः पत्रकार धायेवं नेवाः दुने जक मखु कि फुक्क थासय् व फुक्क क्षेत्रय् नं धेंधेंबल्ला यानाः न्ह्याःवने माःगु आःया आवश्यकता जूगु धकाः धयादिल। नापं मेयर शाक्यं पत्रकार दबुं नं बांलाःगु आजु तयाः बांलाःगु ज्या यानाः न्ह्यःने वन धाःसा ग्वाहालि याइपिं यक्व हे दइगु धयादिसें थःम्हं नं अक्षय कोषया निंतिं व मेमेगु निंतिं फुचाःगु कथं ग्वाहालि यायेगु बचं बियादीगु दु। ज्याझ्वलय् जलाछेँ ल्वचं कयाच्वंम्ह पत्रकार आशाकाजी महर्जनयात नं थीथी संघ संस्था व व्यक्तिगतपाखें नं आर्थिक ग्वाहालि याःगु खः। ज्याझ्वलय् नवायेगु झ्वलय् थीथी व्यक्तिपिन्सं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूपाखें नेवाः कला संस्कृति व नेवाः भाय्‌यात संरक्षण याना वनीगु आशा एवं भलसा कया धकाः थथःगु खँ तयादीगु खः। नेपाल स्क्वास राकेट संघं विश्व शारीरिक सुगठनया स्वर्ण पदक विजेता महेश्वर महर्जनयात नगद सहित हंगु दु। शनिबाः येँ ग्वसाः ग्वःगु छगू ज्याझ्वःया दथुइ महर्जनयात संघं छगू लख 1000 तका सहित व हनापौ लःल्हानाः हंगु खः। हना ज्याझ्वलय् महर्जनं आःतक नेपाःया कासाय् तःधंगु उपलब्धि जूगु धयादिल। वय्‌कलं थः याकःचिया कुतलं मखुसें सकसिगु कुतलं थः विश्व च्याम्पियन जुइत ताःलाःगु धयादिल। महर्जनं आः थःगु आजु धइगु हे मिस्टर युनिभर्स जुइगु धासें उकिया निंतिं तयारी यानाच्वनागु नं धयादिल। वय्‌कलं थःयात ब्यूगु सम्मानं अझ उपलब्धि हासिल यायेत हःपाः व तिबः जुइगु खँ न्ह्यथनादीगु खः। थाइल्याण्डया च्याङमाइलय् डिसेम्बर 11 निसें 17 तारिख तक जूगु उगु धेंधेंबल्ला कासाय् महेश्वरं स्वर्ण पदक त्याकाः इतिहासय् नेपाःया नां तयादीगु खः। नेपाली शारीरिक सुगठनया इतिहासय् महेश्वरं त्याकूगु स्वर्ण न्हापांगु खः। वय्‌कः एसियाली शारीरिक सुगठनय् नं स्वर्ण पदक त्याकूम्ह छम्हया छम्ह जक नेपाली कासामि खः। खेलाडीहरूसँग प्रतिस्पर्धा गरेर जसमा पनि हामीले 75 वेट क्याटेगोरीमै गोल्ड मेडल पनि ल्याएको छौँ। अहिलेसम्मको लागि चाहिँ यो चाहिँ हाम्रो नेपालको एउटा स्पोर्ट्स फिल्डमा चाहिँ सबैभन्दा ठुलो एचिभमेन्ट भनौँ न, होइन? मिस्टर एसिया र मिस्टर वर्ल्डमा चाहिँ बडी बिल्डिङमा चाहिँ गोल्ड मेडल आउनु भनेको अब यो अब मेरो एक्लैको चाहिँ एउटा आँटले मात्र म यहाँसम्म पुगेको होइन। अब मेरो नेक्स्ट चाहिँ मेरो च्याम्पियनसिप भनेको चाहिँ मिस्टर युनिभर्स हो। मिस्टर युनिभर्स भनेको चाहिँ मिस्टर वर्ल्डबाट पनि सेलेक्सन गरेर एकजना चाहिँ मतलब एथलिट मात्र चाहिँ मतलब मिस्टर युनिभर्समा जान्छ। न्हय्‌गू प्रदेशया थःगु परम्परा व संस्कृति कथं न्हय्‌गू हे प्रकारया नसात्वँसा तयेगु ब्वज्या जूगु दु। येँ थँहितिया इको रिसोर्टय् शनिबाः न्हय्‌गू हे प्रदेशया थथःगु परम्परा व संस्कृतिया कथंया थीथी नसात्वँसा ब्वज्या यानाः प्रदेश स्तरीय नसा ब्वज्या याःगु खः। Global Nepalese Chief Federation Student Chapter पाखें ग्वसाः ग्वःगु थुगु नसा ब्वज्या न्हय्‌गू प्रदेशय् नइगु थीथी मौलिक व परम्परागत नसात्वँसायात प्रवर्धन यायेगु व लोप जुयावनाच्वंगु नसात्वँसायात लिपाया पुस्तायात नं हस्तान्तरण यानावनेगु आजुं थज्याःगु ज्याझ्वः यानागु धकाः ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु। थुगु फेस्टाय् थीथी प्रदेशय् नइगु नसात्वँसा ब्याचलर होटेल म्यानेजमेन्ट ब्वनाच्वंपिं विद्यार्थीतय्‌सं दय्‌कूगु खः। चतामरी भक्का थें जाःगु आपालं नसात्वँसा तयातःगु खःसा उगु फेस्टाय् थीथी नसात्वँसाया सवाः कायेत आपालं मनूतय्‌गु ब्वति दुगु खः। कोचाकरी। अनि यो चटामरी। चटामरी। त्यो थारु दियो अनि त्यो नै मलाई हामीले चाहिँ यो programme global Nepalese safe federation student chapter अन्तर्गतको एउटा विद्यार्थीहरूको जुन छाता सङ्गठन जस्तो भनौँ न, एउटा सेफहरूको विद्यार्थी जो पढिराख्नु भएको छ, उहाँहरूले अर्गनाइज गरेको यो प्रोग्राम हो। र यो प्रोग्राम अर्गनाइज गर्नुको मेन उद्देश्य भनेको चाहिँ हामीले जहिले पनि आफ्नो खानाहरूलाई चाहिँ प्रवर्धन गर्नुपर्छ भन्ने हामीलाई सधैँ लागिरहेको थियो र यही सोचाइलाई चाहिँ साकार पार्ने उद्देश्यले सातै वटा प्रदेशको खानालाई प्रवर्धन गर्ने हिसाबले चाहिँ त्यहाँको रैथाने परिकारहरूलाई यस आजको खाना महोत्सवमा प्रेजेन्ट गरेर चाहिँ हामीले यो फेस्टिभल गरेका हौँ। यलय् ज्येष्ठ नागरिकतय्त सम्मान व ग्वाहालि यायेगु तातुनाः सांस्कृतिक ज्याझ्वः व नेवाः फय्‌या ग्वसाः ग्वःगु दु। च्यासः मंकाः खलः, च्यासः युवा क्लब व च्यासः मिसा पुचःया मंकाः ग्वसालय् ज्येष्ठ नागरिक सम्मान व ग्वाहालि यायेत अक्षय कोष निस्वनेगु निंतिं सांस्कृतिक ज्याझ्वः याःगु खः। अथे लोप जुयावनाच्वंगु नेवाः फय्‌यात म्वाकातयेगु निंतिं नेवाः फय्‌या ग्वसाः ग्वयाः उकिं वःगु आम्दानीपाखें ज्येष्ठ नागरिकपिन्त ग्वाहालि यायेगु धकाः ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु। अथे लय्‌लय्‌पतिकं ज्येष्ठ नागरिकतय्‌गु निंतिं थीथी कथंया गतिविधि नं न्ह्याका वयाच्वंगु दु। च्यासः मंकाः खलःया नायः श्याम व्यञ्जनकारपाखें लसकुस न्वचु बियादीगु ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन, सांसदत, यल वडा अध्यक्षपिं लिसें विशिष्ट व्यक्तिपिनिगु आपालं उपस्थिति दुगु खः। श्री 5 को वायुदेवता गुथि संघर्ष समिति ज्यामरुङ धादिङं सनातन कालंनिसें जग्गाथनी प्रमाण पूर्जा दुगुलिं आः वयाः गणतान्त्रिक सरकारं मोही कायम याःगुलिं आपत्ति प्वंकूगु दु। समितिं येँ पत्रकार सम्मेलन यानाः सरकारया उगु गलत निर्णययात थथें भिंकेत इनाप याःगु खः। सरकारयात उगु मखुगु निर्णय थथें मभिंकल धाःसा थःपिं बाध्य जुयाः चरणबद्ध आन्दोलन तथा संघर्षय् कुहां वयेगु ख्याःचः तकं ब्यूगु खः। समितिया पाखें कजि ईश्वरी बहादुर लम्सालं सरकारं जग्गाधनी पूर्जा दुगुलिं आः वयाः मोही कायम यायेगु सरासर अन्याय जूगु धकाः उगु पलाः थथें भिंकेत इनाप यानादिल। लम्सालं सरकारया थुगु पलाः नं थःपिं सुकुम्बासी जूगु नं धयादिल। सरकारं न्हू नापी वःगु बलय्‌निसें हे जग्गाधनी दुगु धासें आः श्री 5 या वायुदेवता गुथि दय्‌काः वास्तविक जग्गाधनीयात मोही कायम याःगु वय्‌कःया धापू दु। थुगु बदनीयतपूर्ण व सुकुम्बासी दय्‌केगु षड्यन्त्र जूगु व सरकारं थुगु निर्णय मभिंकल धाःसा सिंहदरबार व गुथि संस्थान घेरे यायेत बाध्य जुइगु ख्याःचः इमिसं ब्यूगु दु। ज्याझ्वलय् धादिङ क्षेत्र नम्बर 2 पाखें निर्वाचित प्रतिनिधि सभा सदस्य एवं नेकपाया नेता खेम लोहनीं सरकारं थुगु समस्याया समाधान याइगुलिं थःपिं विश्वस्त जुयागु नं धयादिल। अथे ज्याझ्वलय् नेपाली कांग्रेस धादिङ जिल्ला सभापति रमेश ढकालं सरकारं थुगु निर्णय थथें मभिंकल धाःसा सरकार विरुद्ध आन्दोलन यायेगु ख्याःचः बियादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। ब्राजिलया तसकं लोकंह्वाःगु फुटबल क्लब फ्लेमेंगो फुटबल क्लबया प्रशिक्षण स्थलय् मि नयाः 10 म्ह कासामि सीगु दु। सीपिं कासामित 14 दँनिसें 16 दँयापिं जूगु प्रहरीं धाःगु दु। इपिं क्लबय् कासाया अभ्यास यानाच्वंगु इलय् मि नःगु अधिकारीतय्सं धाःगु दु। मि पुनाः स्वम्ह कासामित घाःपाः जूगु दुसा छम्हेसिया अवस्था बांमलाःगु नं प्रहरीं न्ह्यथंगु दु। एयर कन्डिसनरय् मि नयाः मि न्यनावंगु धइगु अनुमान यानातःगु दु। प्रहरीं घटनाबारे अनुसन्धान यानाच्वनागु धकाः नं न्ह्यथंगु दु। थाइल्याण्डया जुजु बजिरालोङकर्णं प्रधानमन्त्रीया चुनावय् दनेगु धकाः थः तताया घोषणाप्रति असन्तुष्टि प्वंकादीगु दु। वइगु मार्च महिनाय् जुइगु प्रधानमन्त्रीया चुनावय् तता उबोलरत्ना उम्मेदवार जुइगु घोषणा यासेंलि राजदरबारं सन्देश जारी यानाः जुजुं थः तताया दावेदारी देय्‌या संस्कृति विरुद्ध जूगु टिप्पणी यानादीगु खः। जुजुया सन्देशय् राजकुमारीं शाही उपाधि त्वःतूसां नं छगू हे वंशया दुजः जूगुलिं राजनीतिइ वयेगु परम्परा व संस्कृति विरुद्ध जुइगु न्ह्यथनातःगु दु। वय्‌कलं थः तता 67 दँया राजकुमारी उबोल रत्ना पूर्व प्रधानमन्त्री थाक्सिन सिनावात्राया पार्टीपाखें प्रधानमन्त्रीया उम्मेदवारी जुइगु घोषणा यानादीगु खः। जुजुया सन्देश लिपा निर्वाचन आयोगं मार्च 24य् जुइगु चुनावया लागि राजकुमारीयात अयोग्य घोषणा याइगु सम्भावना दुगु अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमतय्‌सं धाःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। बागमती सफाई अभियानया ज्या 300 वालय् थ्यन। परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीपाखें बागमती करिडोरय् सोलार मतया उलेज्या। संवैधानिक प्रजातन्त्र व हिन्दू राज्य पलिस्था मजूतले नेपाल समाजवादी कांग्रेसं आन्दोलनयात निरन्तरता बीगु। आन्तरिक परीक्षापाखें वञ्चित फुक्क शिक्षकतय्‌त हाकनं आन्तरिक परीक्षाया व्यवस्था यायेत माग। व्यावसायिक पत्रकारिताया आधार समावेशी सञ्चार धइगु मू नारा बियाः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया 60क्वःगु दँ मुँज्या जुल। विश्व शारीरिक सुगठनया स्वर्ण पदक त्याकादीम्ह महेश्वर महर्जनयात नेपाल स्क्वास राकेट संघं हन। व ब्राजिलया तसकं लोकंह्वाःगु फुटबल क्लबया प्रशिक्षण स्थलय् मि नयाः 10 म्ह कासामि सित। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।